जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बड़े बिहनिया के आप मन ला बहुत बहुत जोहार। अउ आप मन बताओ कइसे हो? अउ उम्मीद करत हों आप मन एकदम स्वस्थ होहू अउ मस्त होहू। तो संगवारी हो, आप मन हमेशा स्वस्थ रहो, मस्त रहो। अउ महू ह स्वस्थ तो हों, लेकिन मस्त नहीं हों संगवारी हो। अभी भी मोला बेड रेस्ट हे और चलना फिरना अभी मोर मनाही हे। तो भी थोड़ा सा धूप में अभी निकलत हों, 2-4 दिन हो हे। डॉक्टर इसे मना करे हे कि ज़्यादा बाहर वगैरह नहीं चलना है करके। और ये हरे मोर वाकर, और एकरे सहारा में थोड़ा बाहर तक निकलथों संगवारी हो। तो बहुत दिन हो गए, ब्लॉग वीडियो डालहूँ करके सोचत रहे हों, लेकिन का ही डालहूँ करके नहीं डाल पात रहे हों। तो आज फाइनली मैं सोचे हों कि आज डालहूँ जो भी दिनचर्या होही। वैसे तो मोर बेड में ही चलत हे अभी दिनचर्या ह, तो का ही बेड में बनाओं करके। तो अभी मैं कॉपी पेन लेके बैठे रहथों अउ कुछ कुछ लिखथों संगवारी हो। अभी मोर उही बुता हरे। अउ मोर जो सिलाई विलाई हे, वो सिलाई तो अभी मोर नहीं कर पाऊँ। अउ मैं ह गुड़िया ल बोलथों कि कटिंग वटिंग करे में मदद कर देथों। इतना बोर लगत हे कि का बताऊँ मैं ह बैठे बैठे। और मोर संगवारी मन नहीं आए होहू, ते मन आहू मोर संग मिले बर, बातचीत करबो, अच्छा लगही न बेटा। तो फिर संगवारी हो, चलो दिखाथन अउ का का आज हमर दिन में गुजरही तेला, ठीक है, बने रहो मोर साथ। और ए हरे आम पेड़ संगवारी हो, एला मैं लगा रहे हों 7-8 साल पहली, खा के डाल दे रहे हों, अच्छा मीठा है करके। तो संगवारी हो, ये अच्छा से मोर लगे हे। और मैं आप मन ला का बताऊँ, एकदम बहुत खुशी होत हे मोला कि ये मोर लग गे हे करके। तो एमे आ गे हे मोर संगवारी हो, अउ बहुत खुश हों मैं हा कि मोर लगाए पेड़ में इतना सारा मोर लगे हे करके। अउ ए साल फलही अउ मीठा हे कि खट्टा हे? खट्टा तो नहीं होही संगवारी हो, काबर कि मैं मीठा आम ल ही लगाए रहे हों। तो संगवारी हो, बहुत खुशी होत हे। अउ ए हरे जस्ट हमर कटहल के पेड़, अउ एमे भी फल लगे हे, 2-3 साल हो गए फलत हे, लेकिन सक्सेस नहीं हो पात हे। आप मन ला दिखात हों, ये देखो, ऐसे हो हो के ना गिरत जात हे, तो फिर मैं समझ नहीं पात हों कि ये का होए। बहुत सारा फल हे संगवारी हो, ये देखो, ये देखो, बहुत सारा फल लगे हे, लेकिन छोटे छोटे कढ़ा कढ़ा होके, ऐसे कढ़ा होके ना गिर जाथे अपने आप, बहुत सारा हे। तो का करों, आप मन ह उपाय जानत होहू त जरूर बताहू। अउ वैसे एकर पापा जी है ना, ऐसे, ये देखो, एम कमचिल वगैरह गड़ा हे, लेकिन फिर भी गिरत जात हे संगवारी हो। तो अउ कहीं उपाय होही त फिर आप मन ह बताहू। ए मोर लगाए पेड़ ए, और ये आम के पेड़ हरे, और एमे भी मोर लगे हे, और ए भी फले हे। त अपन लगाए जो पेड़ रथे ना, ओला फलत फूलत देखबे ना संगवारी हो, त इतना ज़्यादा खुशी होथे, का बताओ। भले एक ठन फले चाहे दो ठन फले, लेकिन अपन लगाए पेड़ के कुछ अलग ही मजा रथे, खुशी रथे। तो मैं ह बहुत खुश हो गे हों। और देखथन संगवारी हो, के ठन फलथे तेला, अगर फलही ना, त फिर आप मन ला मैं ह दिखाहूँ। और मीठा आम हरे, मीठा आम हरे, ऐसे लटके हे हमर चुन्नू मुन्नू मन ह ना बेटू, मिट्टू, कुछ नहीं है बेटा, खाए बर दिही कहिके देखत हे संगवारी हो। तो हमर मिट्ठू के जो बाल हे ना, वो पूरा झड़त हे, अउ एक ठन के नहीं झड़े हे ना। मिट्ठू, बोल दे बेटा, मिट्ठू, मिट्ठू, हाँ। यहाँ मिट्ठू और यहाँ लगे कटहल। जूता उता भी हमन लटकान संगवारी हो, लेकिन फिर भी नहीं फलत हे। फलत हे, नांदत नहीं हे। दे, इतना जज्जन फल, बहुत सारा फल हे। अउ ए तरफ ही संगवारी हो डहनिया पेड़, ए छोटे छोटे हे, एला खरीद के लाए हे मार्केट से। अउ थोड़ा दोहड़ू रहिस हे, लेकिन अभी खिल गे हे, इतना मस्त प्यारा लगत हे। वो देखो भरे भरे से लगत हे, बहुत सुंदर लगत हे। और एती अउ दिखात हों आप मन ला, हमर घर में जो फूल लाए हे, खरीद के लाए हे संगवारी हो ये मन ला। और यहाँ आप मन ह देख सकथो, ये वाला फूल पहिली से लगे हेबे और ये बहुत अच्छा फूल हरे, एकदम 12 महीना रहे रथे, बहुत दिन तक, महीना 2 महीना तक खिले रथे। तो बहुत अच्छा फूल हरे ये ह। और ये हरे सेवंतीन, और ये भी हरे सेवंतीन। और एला मिट्टी नी रिहिस त अइसे रख दे रिहिस हे, तेकर कारण ये ह अइसे दिखत हे, नी तो लाए रिहिस ना ओ दिन, बहुत मस्त लगत रिहिस हे। तो यहाँ गमला में, छोटे-छोटे गमला में ये धान लगा हे संगवारी हो। और ये हरे अभी हमर दसमत के फूल, अभी ये ह अच्छा से पानी नी डलात तइसे फूले हे, लेकिन ये फूल एकदम जोरदार हे संगवारी हो, एकदम मस्त लगत हे प्यारा से, देखो, है ना। और ये वाला फूल भी मोर बहुत पसंद हे और मैं ह एला कतना कोशिश करे हूँ लगाए के और आखिर में सक्सेस होगे। कई बार ला हूँ लेकिन मर जाए, लेकिन ए बार ये सक्सेस होइस हे। और ये देखो सुंदर सुंदर से फूलत हे, ये भी बहुत दिन तक फूले रथे, मस्त लगथे ये फूल ह। और अब ये मैं नहा डरे हूँ और नहा के थोड़ा सा लिख लेत हूँ। और कोई नहीं रहे तब मैं ह ऐसी कुछ कुछ लिखथों संगवारी हो, सॉन्ग वगैरह, कहानी वगैरह। का करूँ, कतना मोबाइल देखूँ, तो फिर मैं ऐसी कोशिश करत रथों। और मोला लिखे के भी शौक हे, तो मैं ह यहाँ लिखत हूँ स्टोरी, स्टोरी लिखत हूँ। अउ घर में कोई नहीं हे, सब मन गे हे मार्केट। और अगर कुछ लिखना रथे ना, तो मैं एकांत समय में ही लिखथों। तो यहाँ पे आप मन देख सकथो, मैं ह यहाँ लिखत हूँ। मन बहुत देर होगे, मार्केट गे हे सब झन, और मैं अउ मोर सास हवन, और वो देखत हे टीवी, और मैं लिखत हूँ यहाँ। त संगवारी हो, एती चलत हे हमर घर मुनगा छिलई, अउ मुनगा ला हे लेके, अउ छिलत हे, अउ हमर घर बनने वाला हे आज मुनगा आलू अउ बड़ी सब्जी ना नोनी। अउ आलू के पराठा। हाँ, ओ नोनी ह प्लान करत हे आलू के पराठा बनाहूँ करके। देखो संगवारी हो, कैसे सीजी बहू ममता की वीडियो ला भी देखिस हे, वो जात हे बाड़ी डाहर। तो आप मन ह भी देखे करो संगवारी हो, सीजी बहू ममता रेसिपी चैनल हरे, अउ वो ह हमर बहू हरे, अउ बहुत अच्छा वीडियो बनाथे। ओकरे ला देख देख के बहुत सारा रेसिपी हमर लइका मन ह सीखिस हे। अब मोबाइल चलात हे सहारे जी ह, ना जी? ओ दे, गेम हो जाए का दे संगवारी हो। हमन ना बैठ के इसने गेम खेलत रहथन ना जी, ना जी सहारे? मोर डाहर ला देख ना। Free fire. का खेलथन जी, बता दे। हमन लूडो खेलथन। आप मन स्किप कर सकते हो। गीला हो गया क्या? आमचूर पाउडर भी आप मन ह डाल सकते हो। क्या कर रहे हो? तो देखो संगवारी हो, अब ये सब चीज ला डाले के बाद मैं एला बढ़िया से मिला लेता हूँ। त संगवारी हो, बन गे हमर आलू के पराठा ह। अउ सीजी बहू ममता के वीडियो ल देख के हमर नोनी ह बना हे। न नोनी, हाथ देखाल बिड़ गे। ए ह सोए सोए खात हे। मैं नहीं खात हूँ संगवारी हो, मोला देखात हे। हाँ, ए नोनी नहीं खात हे, हमर ए हरे। अभी हमन खाबो अब।